में सलाथिया साहब गी आखेआ था, में आखेआ, "गल्ल एह् ऐ, फूकी फूकियै कदम रक्खेओ, बड़ा सख्त कम्म ऐ।" में आखेआ, "कुतै प्रभारी गी सह प्रभारी निं बनाई ओड़ो, सह प्रभारी गी प्रभारी।" में आखेआ, "एह् ना पौंदे ही तत्ते गी पैर पावे।" मेरे भ्राऽ सत्त ने आखेआ कि ना, उर्दू छुटदी निं, छोड़नी बी निं, थोह्ड़ी थोह्ड़ी मिली जुलियै चलानी पौनी। मेरे मन्याल साहब, मेरे भ्राऽ विबोध जी, हून सामने बैठे दे बड़े बड्डे बड्डे मंत्री, महामंत्री, संतरी, दंतरी सारे बैठे दे। जे नांऽ लैन लगा, जिदा रेही गेआ ते पौले। इसलेई बजुर्गो, साथियो, दोस्तो, भैनो, भ्राओ ते हून मेरे दिलै दे साथी। सारें कोला पैह्ले अध्यक्ष जी, अस नमें, थुआढ़ा संगठन इक विशाल संगठन, थुआढ़ा संगठन इक नियमावली कन्नै चलदा संगठन। अस कायदे च आए, असें कायदे च लेइयै चलेओ, कायदे दा ही समझियै चलेओ। कोई गलती बी होई सकदी साढ़े कोला। में अज्ज ही, अगर साढ़े कोला चलदे चलदे कोई गलती होए, थुआढ़े सारें कोला माफी मंगी लैना कि माफी देओ, क्योंकि अस सिक्खा दे और सिखदे वक्त लगदा। एह् निं ऐ कि इक मिंट च आदमी सिक्खी जंदा। कताबां पंज छे में सूर साहब गी सना दा, खरीदियै लेई आया ना। दिल्ली गेआ ते कताबां खरीदियां। एह् रक्खी दियां। घरा पढ़े दा आए दा होए ना रविंदर जी, ते अग्गें बी पढ़ोई जंदा। कताबां लेई आया ना, लेई आया ना, पढ़ा ना, ताकि पता लग्गी जाए कुत्थे कुत्थे खड़ोआ दा कौन। कोशिश करांगे, क्योंकि एक बहुत बड्डा संगठन है पार्टी, एक सुदृढ़ नेतृत्व, एक मजबूत नेतृत्व, एक पुख्ता इरादा और सब तो मजबूत कार्यकर्ता। और थुआड़े आह्ले ने ते नक्के धून दित्ते दा हा असें। एह् छोले जेबे पांदे ते बस्सै च बेहियै ते कम्म मुकाई औंदे, ते साढ़े आह्ले जेह्ड़े ओह् आखदे, "पैह्ले गड्डी लेआओ ते फिर चलना।" बड़े बड़े खतरनाक आदमी न इत्थै। एह् माननीय अशोक कौल जी, इ'नें ओह् पट्टू दा कोट पाना ते टुक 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 लाई रक्खना। एह् लद्दाख जंदे थे। अ'ऊं सोचदा हा, दिक्खो कि पंत कुत्थै लद्दाख जा दा, केह् लब्भना उत्थै लद्दाख च? में रेते च कक्ख निं लब्भना। पंत ने जाइयै उत्थै टुक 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 लाई। ऐसा कम्म ऐ भाजपा दा, तौबा मेरी तौबा, मेरे मां प्यो दी तौबा। ओह् एह् बैठे दे इत्थै टुक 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 लाई रक्खनी, में दवार ढाई रक्खनी। मी कोई आखन लगा, "महाराज, कश्मीर नहीं बड़ी सकदे भाजपा आह्ले।" में कहा, "पापा, में दिक्खे दे, इंदा कोई भरोसा नहीं।" इ'नें टुक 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 लांदे रौह्ना। ओह् दवार च थोह्ड़ा थोह्ड़ा छेद बनांदे पैह्ले, निक्का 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 निक्का। ओह्दे बाद इ'यां बड़दे बड़दे छोले खंदे खंदे बड़े जंदे, साढ़े आह्ले मीट खाइयै बी नहीं कुतै पुजदे। बड़ी खतरनाक कार्यकर्ता ऐ। में कार्यकर्ता गी सलूट करना, सलाम करना। ऐसा मजबूत कार्यकर्ता में अपने जीवन च नहीं दिक्खेआ। अस बेहियै थुआड़ियां मसालां दिंदे हे। सत्त होरें आखेआ, "गले लाइयै चलेओ।" थुआड़े गले कदूं छोड़े जदूं तुस बीजेपी दे? थुआड़े गले साढ़े कन्नै मिले दे, इंदे गले साढ़े कन्नै मिले दे। मेरी कांस्टीट्यूएंसी, माफ करगे मी जुगल होर, जेह्ड़े थुआड़े मंडल प्रधान न, रातीं मेरे कन्नै ही गले मिलदे थे, क्योंकि बड़ा प्यार दिंदे थे मी, ते में उ'नेंगी दिंदा हा। एह् अंदर खाते दी गल्ल ऐ। एह् बुरा नहीं मनाएओ, बुरा नहीं मनाएओ। ओह् गल्ल एह् थी, ओह् आखदे हे, वोट नहीं सी देना। वोट आखदे नेईं देना, वोट अपने सिद्धांत उप्पर देना, झंडा बी अपना रक्खना। लेकिन आखदे हे, गले मिलियै। नेईं, आखदे माड़ा नेईं ऐ, चंगा। बस उस्सै चंगे बनाई रक्खेओ, अपने चरणें दी धूड़ बनाई रक्खेओ, होर किश नेईं चाहिदा। बाकी असें 25-26 साल नेशनल कांफ्रेंस दी लाए न। सलाथिया साहब मेरे बड्डे भ्राऽ ने, 40-45 साल लाए। लेकिन असें हमेशा जम्मू दी गल्ल कीती। और मेरे अध्यक्ष जी रविंद्र रैना जी और सत जी भी मेरे कन्नै असैंबली च थे। खजूरिया साहब, ऑफ कोर्स, साढ़े बड्डे भ्राऽ न, माननीय न। मेरे कन्नै मनियाल साहब भी रेह् इस असैंबली च। असें हमेशा जम्मू पर स्टैंड लिया। ओह्दे लेई केई बारी गाल गलोच भी होई। तुसें याद होएगा, महाराजा हरि सिंह जी दी जिसलै छुट्टी दी गल्ल आई, मैं असैंबली खड़ोई गेआ, रिकार्ड ऐ। और असें आखेआ कि महाराजा हरि सिंह साहब दी छुट्टी होनी चाहिदी, क्योंकि जम्मू दे लोकें दी एह् आकांक्षा ऐ और एह् भावना ऐ। ओह्दे पर एतराज होआ, हाउस दे विच एतराज होआ, अस खड़े रेह्। जम्मू डिक्लेरेशन दे चलदे भी असें केई मुश्कलां आइयां, लेकिन मैं शुक्रिया अदा करना चाहना भाजपा दी केंद्रीय नेतृत्व दा कि जिसलै असें सारें गी आखेआ कि जम्मू डिक्लेरेशन दा समर्थन करो, सारी पार्टियें लिखेआ, रैना साहब, सारी पार्टियें लिखेआ, सूद साहब, हर पार्टी को लिखा, हर जमात को लिखा, हर पार्टी को लिखा कि जम्मू दी आवाज, अस केह् आखा दे हे? अगर कश्मीर जम्मू कश्मीर दी गल्ल कर सकदा ऐ, अगर लद्दाख जम्मू कश्मीर दी गल्ल कर सकदा ऐ, जम्मू क्यों नहीं जम्मू कश्मीर दी गल्ल कर सकदा? अगर जम्मू कश्मीर मेरा ऐ, तो मैं जम्मू ते कश्मीर दी गल्ल क्यों नहीं कर सकदा? एह् जम्मू कश्मीर बनाया कुसने? महाराजा गुलाब सिंह जी ने इसदा गठन कीता। राजा शमशेर सिंह साहब ने जिक्र कीता तारीख दा। महाराजा गुलाब सिंह साहब ने इसदा गठन कीता। कुर्बानियां दित्ती दियां डोगरें। जनरल जोरावर सिंह ने तिब्बत तक पजाया इसी। ब्रिगेडियर राजेंद्र सिंह जी दी कुर्बानी, ब्रिगेडियर कंसार सिंह होर, केई लोक नहीं जानदे, गिलगित 6 महीने कैद रेह्, लेकिन अपने झंडे गी कायम रखेआ। जम्मू कश्मीर दे लोकें कुर्बानियां दित्तियां, जम्मू दे लोकें कुर्बानियां दित्तियां जम्मू कश्मीर दे लेई। और अज्ज अगर अस एह् आखने आं कि जम्मू दी इक आवाज होनी चाहिदी जम्मू कश्मीर दे लेई, मैं सारी पार्टियें लिखेआ, मैं इंटेलेक्चुअल्स गी लिखेआ, मैं मीडिया गी लिखेआ, सिविल सोसाइटी गी लिखेआ, मैं इत्थें तक भी आखेआ कि अगर मेरी पार्टी दी वजह कन्नै या मेरे होने दी वजह कन्नै इसदे कोई रुकावट औंदी, अ'ऊं पिच्छे हटी जन्ना, कोई होर नेतृत्व देऐ। लेकिन मैं ऑन रिकॉर्ड अज्ज एह् आखना चाहना, अध्यक्ष जी, थुआड़ी मौजूदगी च, कि थुआड़े केंद्रीय नेतृत्व ने जम्मू डिक्लेरेशन दे लेई समर्थन देने दे लेई इक अग्गे आए और उ'नें आखेआ कि जम्मू दी आवाज होनी चाहिदी। इसलिए अज्ज भाजपा, जम्मू दी आवाज उठाना कोई गुनाह नहीं है। असें इंक्लूसिव जम्मू एंड कश्मीर दी आवाज चुक्की, अस चुक्कांगे। और कल जेह्ड़ा स्नेह और प्यार और मोहब्बत जम्मू दे लोकें दित्ता, मातड़ केह् ऐ? इ'यां मत जाओ ना, एह्दे उप्पर 1.5 टन दी लाश चलदी फिरदी, इ'यां लगदी तुसें है कक्ख नेईं। अस तुच्छ माह्नू आं, अस पैरें दी धूल आं। थुआड़े आह्ले दे बी गोडे निं असें छोड़े दे, जिसलै अपोजिशन च बी थे, जेह्ड़े बैठे दे, केह्ड़ा आखदा, केह्ड़ा दे ना कोई लामा त्रामा। असें जिंदगी गोडें च कट्टी। एह् शाम लाल होर हस्सा दे, जसरोटिया होर हस्सा दे, परिहार होर हस्सा दे, रंधावा हस्सा दा, एह् सारे हस्सा दे, बलौरी होर हस्सा दे, चंद्र प्रकाश होर हस्सा दे। हस्सन की निं? एह् भामें जिन्ने मर्जी, बीजेपी ते छोड़े थोड़े, कन्नै मुंडी पकड़ियै रखदा हा ओह् इंदी बी। कौल साहब मी दिक्खी इ'यां होंदा हा, इ'यां। एह् आया ते अ'ऊं आखदा, "टुक टुक पंडत।" मैं गुस्ताखी अज्ज निं आखी सकदा कुसै, ओह् निं होई जाए, इनडिसिप्लिन निं होई जाए पापा। लेकिन गल्ल एह् ऐ, बड़े बड़े कारोकार तुसें लोक रक्खे दे। भारतीय जनता पार्टी इक मजबूत संगठन। भारतीय जनता पार्टी जम्मू दी इक पहचान ऐ, भारतीय जनता पार्टी राष्ट्र दी इक पहचान ऐ। और जेह्ड़ा सुदृढ़ नेतृत्व नरेंद्र मोदी साहब ने दित्ता ऐ, उसने भारत दा वर्चस्व पूरी दुनिया च बनाया। और मिगी नहीं लगदा, माफी चाहना कि इंदिरा गांधी दा वर्चस्व था ऐसा, लेकिन होर कुसै प्रधानमंत्री दा इन्ना वर्चस्व नहीं होया। मैं इक बारी इक बरूनी मुल्क च बैठे दा, टैक्सी च बैठे दा, उ'नें आखेआ, "तुस केह्ड़े मुल्क तो?" अस थोह्ड़े गोरे शोरे आं ना, ओह् केईं बारी लगदा स्पैनिश स्पूनिश नहीं होन। हां, जम्मू कश्मीर दा लग्गी जंदा, फर्क लग्गी जंदा, ओह् सोचदे कोई स्पैनिश स्पूनिश नहीं होन। मैं जी हिंदुस्तान, उ'नें आखेआ, "Modi is India, Modi is India." अस इक सोच कन्नै जुड़ा दे, इक राष्ट्र दी सोच कन्नै जुड़ा दे। अस थुआढ़े कार्यकर्ता दे कायल होइयै थुआढ़े कन्नै जुड़ा दे आं, थुआढ़े नेतृत्व दे कायल होइयै थुआढ़े कन्नै जुड़ा दे आं। बाकी केह् बनना, नेईं बनना, होना, नेईं होना, कु'न्नै दिक्खेआ जी? अगले साल दा भरोसा ऐ, इद्धरा उट्ठी उत्थै पुज्जना बी ऐ जां नेईं पुज्जना? एह् प्रारब्ध होंदा परमात्मा। इक कम्म करो, जेह्ड़े अपने पैरें थोह्ड़ी जेही जगह असें बी बनाई देओ, बाकी असें अपना कम्म करी लैना, उत्थै बेही जाना। असें औंदा ऐ, साढ़ा कम्म बोलेगा, साढ़ी मेहनत बोलेगी, साढ़ी निष्ठा बोलेगी, साढ़े थुआढ़ी तरफ जेह्ड़ा सिंसियर एफर्ट होएगी, ओह् बोलेगी। अग्गें ते पता पिच्छे बी कोई होना चाहिदा। एह् निं ना होए, आगे बढ़ो ते पिच्छुआं खाली। आगे बढ़ो निं, कन्नै होइयै चलाओ। अ'ऊं बड़ा डरना जिसलै ज्यादा नारा लग्गे, "आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो", चली जाओ सूली, चली जाओ पिच्छुआं। अस ते तुस मिलियै चलां, कोई साढ़े च फर्क नहीं। साढ़े अपने इखलाकी रिश्ते न थुआढ़े कन्नै। मैं इस हाल ही गेआ, सारे तुसें नमन कीता, ओह् पिच्छे पवन होर बैठे दे, सारे नमन कीता महाराज, सारे पवन बैठे दे, सारे नमन कीता। क्यों कीता? अस इक शैह्र दे रौह्ने आह्ले आं, किसे बी विचारधारा कन्नै जुड़े दा होऐ, कोई बी जुड़े दा होऐ, ते राजीव होर बैठे दे, कोई राजीव होर मेरे गुआंढी थे, इ'नेंगी पुच्छो, आपस च साढ़ा प्रेम था, असें प्रेम पालेआ, उस प्रेम गी कायम रखांगे। और मां वैष्णो दी अगर कृपा रेही, उस प्रेम दे कन्नै इस कमल दे फुल्ल गी पूरे जम्मू कश्मीर च खिलाना। मेरे भ्रा, बड्डे भ्रा सलाथिया साहब ने 50 दी गल्ल कीती। अज्ज तारीख दे अस उस दौर उप्पर खड़े आं कि जम्मू कश्मीर दे बिच ओह् होआ जो कम से कम मैं नहीं समझदा था कि होई सकदा। मैं यकीनन तुसें आखना, मैं कौल साहब बिल्कुल ईमानन माता वैष्णो देवी को देख के कह रहा हूं, मैं ये कभी नहीं सोचता था कि साढ़े जींदे जी 370 उड्डन। मैं नहीं सोचदा, मैं सोचदा नहीं। मैं भी नहीं दसदा, जिसलै ठाकुर निर्मल सिंह साहब पैह्ली बारी असैंबली च आए ते मैं खड़ोई आखेआ, मैं आखेआ, "तुसें दो झंडे लाइयै आए ओ, अज्ज श्यामा प्रसाद मुखर्जी साहब दी रूह जेह्ड़ी ऐ ओह् तड़पा दी होनी कि मेरा इन्ना प्यारा दो झंडे लाए।" मुफ्ती साहब ने बठाया, मुफ्ती साहब गी पता था कि बड़ी भारी लूत ऐ। ते निर्मल सिंह होर मेरे बड्डे न, पर ओह् शरीफ न, अस बदमाशें च आए। उ'नें सोचेआ, उ'नें आखेआ, "भाई, लूत चमड़ी दी, कुतै पैह्ले दिन ही कम्म मुकाई ओड़े।" उ'नें फौरन बठाई ओड़ेआ। मिगी पता रविंदर रैना, रविंदर रैना बड़ी चीज था, मगर अध्यक्ष साढ़ा हून ते वास्ते ते नौकर आं, हून ते लीडर ऐ, लीडर साढ़ा, ते उस बेल्लै दोस्त था। ते एह् आई आई मिगी चुंडियां कराइयै बठाए कि बेही जाओ, बेही जाओ। इ'नें सोचेआ, "एह् करग किसे ने कोई कांड।" असें यकीन नहीं था। लेकिन अगर अज्ज इक निशान, इक विधान और इक प्रधान दे बाद अगर जम्मू आबाद नहीं बनाई सकदा, अगर जम्मू आबाद नहीं बनाई सकदा, तो मैं समझना साढ़ी थुआढ़ी कमजोरी होएगी। असें सारे इकट्ठे होई जाना चाहिदा, इक मंच उप्पर आई जाना चाहिदा, और ओह् मंच नमां मंच बनाइयै नहीं होना। एह् पॉलिटिकल रिक्वायरमेंट ऐ, पॉलिटिकल एक्सपीडिएंसी ऐ कि अज्ज दे हालात च अगर अस वाकई चाह्न्ने कि जम्मू दी आवाज बने, और अगर अस चाह्न्ने आं सरकार औंदियां, बनदियां, चलदियां, सरकारां औंदियां, सरकारां जंदियां, कोई गल्ल नहीं ऐ। असें 26 साल दे अपने पॉलिटिकल कैरियर च 2 साल सरकार दिक्खी, बाकी सारा जीवन जेह्ड़ा ऐ ऑर्गेनाइजेशन च दित्ता या अपोजिशन च दित्ता। सरकार कुछ नहीं होंदी, संगठन होंदा। सरकार केह् ऐ? सरकार कुछ नहीं ऐ, संगठन ऐ ते सरकार ऐ। सरकारां औनियां, सरकारां जानियां। अज्ज मौका ऐ, सारे इकट्ठे होई जान। कोई होर विकल्प नहीं ऐ बीजेपी दे अलावा इस वेले, पॉलिटिकल एक्सपीडिएंसी। सारे इकट्ठे होइयै जम्मू दी आवाज बनाओ, इक मंच बनाओ, उस मंच दे उप्पर जम्मू दी आवाज बनाओ, इंक्लूसिव जम्मू एंड कश्मीर दी गल्ल करो, जेह्दे हर वर्ग दे लोक, हर मजहब दे लोक, क्योंकि मैं थुआढ़ी हिस्ट्री च गेआ, लोकें च थुआढ़े बारे गलत धारणा ऐ। अस ते ओह् लोक आं जेह्ड़े सारें गी लेइयै चलने दी गल्ल करने आं बीजेपी दे। इसलेई सारें कन्नै लेइयै अस जम्मू कश्मीर दा निर्माण करचै, जम्मू दा आवाज बनाचै और जम्मू गी उसदा हक दिलाचै। एह् कल जेह्ड़े नारे लग्गे ना साढ़े, जम्मू, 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 एह् जिम्मेवारी बी ऐ। और एह् सारे लीडरशिप गी मैसेज ऐ। सूरज साहब, कल जो हजूम लोगों का इकट्ठा हुआ और वहां नारे जो जम्मू, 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 जम्मू के लगे, वो नारे मेरे और सलाथिया जी के लिए नहीं लगे, वो नारे जम्मू के लिए लगे। और ये हम सब की जिम्मेवारी है कि सब हम इकट्ठे हो जाएं और जम्मू को मजबूत करें, जम्मू से जम्मू कश्मीर की आवाज बनाएं और जम्मू को उसका हक दिलाएं। जम्मू समझता है कि जम्मू के साथ बेइंसाफी हुई। हून कोई आखन लगा जी, खड़ोता दा राणा हून आखा दा बेइंसाफी, एह् केह् करदा हा उत्थै बैठे दा, इन्नै बेइंसाफी नहीं कीती। भाई, जिन्ना जोर तां लाया, नेईं लग्गेआ ते हून केह् करां हून? नहीं, नहीं, आखना केह् ऐ, लओ जी, अज्ज दी रंग चढ़ी ऐ, गल्लां करा दे, गल्लां केह्ड़ियां गल्लां करा दे जी? उत्थै अंदर बी कीती दियां गल्लां, सिर्फ अस डिसिप्लिन्ड आदमी आं। जेह्ड़ी गल्ल अंदर कीती, ओह् बाहर कदें नहीं करांगे। जेह्ड़ी गल्ल इत्थै बी अंदर करांगे, बाहर नहीं करांगे। संगठन दे अंदर इक नियमावली होंदी ऐ, ओह्दे अंदर केह् केह् गल्लां होंदियां, ओह्दे अंदर ही रौह्नियां चाहिदियां, ओह्दे बाहर नहीं जानियां चाहिदियां। अस ओह् नहीं आं, ना अस मीडिया दे चैंपियन आं ते ना ट्विटर ते ना फेसबुक। जेह्ड़ी गल्ल पार्टी दे फोरम्स विच होंदी ऐ, ओह् पार्टी दे फोरम्स विच ही खत्म होई जंदी ऐ। जेह्ड़ी गल्ल कार्यकर्ता कन्नै होंदी, ओह् कार्यकर्ता कन्नै होंदी। अस केह् आं? कक्ख नहीं ऐ अगर कार्यकर्ता नहीं ऐ। मेरे बड्डे भ्राऽ जुगल होर इत्थै बैठे दे, मैं इंदे नेतृत्व विच इलेक्शन लड़ी, लेकिन अपनी आपस विच संबंध बड़ा उत्तम रेहा, हमेशा प्यार रेहा, खलूस और मुहब्बत रेही। मिगी ओह् बी कोई लालच नहीं है, लेकिन जिस तरह इ'नें मेरा भव्य स्वागत उत्थै बी एल संतोष साहब दे घर कीता, मैं इंदा बी शुक्रिया अदा करना। थोह्ड़ा जेहा होंदा आदमी दे दिलै च होंदा कि एह् केह्ड़ा आया, ओह् होंदा, लेकिन इ'नें ओह् नहीं। एह् स्वाभाविक ऐ, एह्दे च हस्सने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? दिक्खो जी, एह् स्वाभाविक चीज ऐ, नेईं केह् आखोगे तुस? लेकिन इ'नें बड़ा प्यार दित्ता, मैं इंदा शुक्रगुजार आं। मैं डॉक्टर जितेंद्र सिंह जी दा बी शुक्रगुजार आं, उ'नें बी बड़ा प्यार दित्ता। इक गल्ल होर सनाई ओड़ो तुसें, झंडा नहीं डिग्गना चाहिदा बाकी। अज्ज जिन्नी देर रेह् ना नेशनल कांफ्रेंस, पिछले 7-8 साल, डाक्टर साहब, डाक्टर साहब ही चलदे रेह् साढ़े कन्नै। लेकिन असें दोनों भ्राएं इक असूल दे तैह्त, मैं ऑन रिकॉर्ड कहना चाहता हूं हमने कभी पॉलिटिकल डिस्कशन कोई भी नहीं की पिछले 8 साल में, ये मैं आपको बताना चाहता हूँ। ना उन्होंने मुझे प्रभावित करने की कोशिश की, ना मैंने उनको प्रभावित करने की कोशिश की। ये भी मैं रिकॉर्ड स्ट्रेट। वहाँ तो हर बात पे ये कहा जाता था कि डॉक्टर जितेंद्र सिंह जी, डॉक्टर जितेंद्र सिंह जी। वो ताने मैं सुनता था, शायद वो भी यहाँ सुनते होंगे, या उनका कद इतना बड़ा है कि वो नहीं सुनते होंगे। मेरे जेह् निक्के गी सनाई जंदे, जंदे औंदे पौले लांदे, जंदे औंदे पौले लांदे, लेकिन मन्ने अ'ऊं बी नहीं उत्थे। इस सलाथिया साहब गवाह न। ओह् बड़ा डाक्टर, डाक्टर, डाक्टर कर। इक दिन में असैंबली च बी आखेआ, याद होग तुसें, कोई बिल आया, ओह्दे उप्पर अ'ऊं बोलन लग्गेआ ते कुसै ने आखेआ, थुआढ़े पासै आखेआ, उ'नें आखेआ, "महाराज, एह् पता ऐ कौन सखाइयै भेजा दा?" में केहा, "उं'दे कोला पराना कोई ऐसी गल्ल निं सिखदा निं उं'दे कोला, ते ओह् ते वैसे बी तुसें ते असें फिट्टे मूंह करियै राजी निं ऐ, अस आपूं गै चला दे आं।" एह् असैंबली च आखेआ, पुच्छो, एह् बैठे दा रविंदर रैना, पुच्छो। रविंदर रैना जी हून गल्ल एह् कि अध्यक्ष दी कुर्सी उप्पर न, उ'नें बी बहुत प्यार दित्ता। ओह् मेरे आदरणीय न, मेरे बड्डे न, और हमेशा उं'दा प्यार और उं'दा सिरे उप्पर आशीर्वाद रहेगा, और उस आशीर्वाद गी लेइयै अस अग्गें चलांगे और सारे मिली जुलियै मजबूत करांगे। हून तुसें आखना, "इन्नियां गल्लां की करा दा ऐ? फजूल दियां गल्लां बी करा दा।" एह् पैह्ला दिन ऐ, अज्ज तुसें सुनना पौना, बाद च तुसें बठाई ओड़ना, उत्थै पिच्छे बेही जाना। केईं बैठे दे सोचा दे होने, "लाले नच्ची लै, जिन्ना नच्चना आइयै तुसें होना।" में मेयर जी दी कुर्सी दे पिच्छे लानी ऐ, मेरी कुर्सी तो फिर भी ओह् बी बड़ा ढीठ। में लाई लेदी कुर्सी, ओह् आखरी जाइयै बौह्ना उस पिच्छे। पर अज्ज मौका मिले, दोबारा मिले या नेईं मिले। एह् कम्म करी बैठे जे जाएओ, तुस उबर आंदे रहो। बाकी दरी होंदी ऐ। नेईं, पंडित जी, असीं आखेओ, पैह्ले दरी बछानी चली जागे, बौह्ने दी गल्ल ही बाद च ऐ। तुस ते मी जानदे ओ, बाबा रामदेव दे बेल्ले दी दरियां में बछाई दियां, तुस मी जानदे ओ, पराना पंडित जी। दस्सेओ स्हेई, केह्ड़ी दरी बछानी ऐ? जिस किस्म दी आखो, उ'ऐ जेही बछाई देगा। और में थुआढ़ा शुक्रगुजार आं, और जिस प्यार कन्नै असें दिल्ली तुसें लेआया और इत्थै जेह्ड़ा प्यार दित्ता, ओह्दे लेई में थुआढ़ा बड़ा शुक्रगुजार आं। अस थुआढ़े ऋणी आं, क्योंकि इक मिनट भी पिछले 4 दिन असेंगी एह् नहीं लग्गेआ कि अस बगाने। जिस किस्म दा अध्यक्ष जी दा रेहा, सूद साहब दा रेहा, चुग साहब दा रेहा, सारें दा रेहा प्यार, और जिस किस्म दा प्यार तुसें सारें दित्ता, ओह्दे लेई में थुआढ़ा तहे दिल कन्नै शुक्रिया अदा करना। और थुआढ़े कन्नै मिलियै जम्मू गी मजबूत करांगे, जम्मू कश्मीर गी मजबूत करांगे और राष्ट्र गी मजबूत करांगे। राष्ट्र सुदृढ़ होएगा ते जम्मू कश्मीर सुदृढ़ होएगा ते राष्ट्र सुदृढ़ होएगा। जम्मू कश्मीर तां ही सुदृढ़ होई सकदा जे जम्मू सुदृढ़ होए। थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। जम्मू जम्मू, जम्मू जम्मू, जम्मू जम्मू। थोड़ा जोर दे करियो। थोड़ा लाई लो साह, थोड़ा जम्मू जम्मू, जम्मू जम्मू, जम्मू जम्मू, जम्मू जम्मू। भारत माता की।